नमस्कार, तुस दिक्खा दे ओ गुलिस्तान न्यूज़ डोगरी ते अ'ऊं आं थुआढ़े कन्नै रंजीव मेहता। ते इस बेल्लै में पुज्जे दा ऐ हीरानगर दे इक बड़े गै प्रतिष्ठित ग्रांऽ ऐ एह्, इक बड़ा मशहूर ग्रांऽ कूटा, जेह्ड़ा काफी विकसित पंचायत बी ऐ। दो बारी इस पंचायत गी बैस्ट पंचायत दा इनाम बी थ्होई गेदा। होर बी इस पंचायत दी ओन इनकम बी जेह्ड़ी ऐ, सारें कोला ज़्यादा ऐ इस पूरी स्टेट दे बिच। और एह् में खड़ोते दा, मेरे पिच्छें बोर्ड लग्गे दा ऐ, जेह्दे तुस दिक्खो कि इत्थै जेह्ड़ियां सरपंच न, ओह् श्रीमती रंजना देवी होर न ते सैकटरी पंचायत ज्योति शर्मा ते नायब सरपंच बी हैन इत्थै बने दे। ते बाकी इं'दे बारे च अज्ज जेह्ड़ी गल्ल सुननी ऐ, ओह् सनानी ऐ, ओह् ऐ इस पंचायत दी महिला शक्ति दे बारे च, क्योंकि इस पंचायत दी महिला शक्ति ने इक पिछले दिनें इक एड्डा बड्डा कम्म कीता कि ओह् दस्सना थुहानू जरूरी ऐ, क्योंकि आओ इं'दे कन्नै आइयै गल्ल करचै। जिस जगह हून पुज्जे दा, एह् ऐ कूटा पंचायत दा आफिस, जेह्ड़ा इं'दा दफ्तर ऐ। अज्ज इत्थै मेरे पिच्छें दिक्खो, कोई दर्जनां महिलां ऐ जेह्ड़ियां इस कूटे दियां, पंचायत दियां, जेह्ड़ियां मेरे पिच्छें बैठी दियां न। केह् गल्ल ऐ, कैं कट्ठियां होई दियां? क्योंकि इं'दी इक बड़ी बड्डी मंग जेह्ड़ी ऐ, पिछले कल गै प्रशासन ने इक पूरी कीती, क्योंकि एह् बड़े दिनें दे, बड़े कोई 1.5-2 साला दे इस गल्ला दे पिच्छें पेदे हे कि इं'दी पंचायत दे बिच कुछ कम्म न डिवैलपमैंट दे, जेह्ड़ा इं'दा अपना फंड इ'नें जनरेट कीते दा हा, कोई 1 करोड़ ते 73 लक्ख दे करीब, जेह्दे चा 1 करोड़ 52 लक्ख रपेआ जेह्ड़ा हा, ओह् इक सीआरपी दा ग्रुप सैंटर बनेआ इत्थै कूटे च, ओह्दे च जेह्ड़ी सरकार जगह आई और जद्दोजहद करियै उसले दे जेह्ड़े मौके दे सरपंच हे, उ'नें बड़ी भाग दौड़ करियै ओह् पैसा जेह्ड़ा रिलीज कराया पंचायत दे नांऽ। और ओह् 2 सालें दा पेदा हा, जेह्दे कन्नै इस पंचायत दा विकास होना हा, विकास कार्य होने हे, जेह्ड़ा बी एह् पैसा हा, ओह् इस पिंडा दे बेह्तरी आस्तै लग्गना हा। और ओह्दे उप्परा में थुहानू गल्ल सनां कि एह् जेह्ड़ी कूटा पंचायत ऐ, इसी दो बारी बैस्ट पंचायत दा इनाम बी थ्होएआ। दिल्ली जाइयै उस बेल्ले दे जेह्ड़े सरपंच हे, उ'नेंगी भारत सरकार दे जेह्ड़े हे ग्रामीण विकास मंत्री, उ'नें ओह् इनाम बी दित्ता हा, 5 लक्ख रपेआ नगद। साढ़ी स्टेट च इ'यै इक पंचायत उसलै आई ही। तो होर एह् इन्नी विकसित पंचायत ऐ, पर इ'नें लोकें गी बी अपने कम्म कराने बास्तै एह् जेह्ड़े न, काफी जद्दोजहद करने पौंदी रेही। अज्ज इत्थै जेह्ड़ी सरपंच न, ओह् बी महिला न, ते उं'दे कारण जदुआं दियां ओह् बनी दियां न, इत्थूं दी महिलाएं च काफी उत्साह आए दा। ओह् हर कम्म च बधी चढ़ियै हिस्सा लैंदियां न और अपने इलाके दी बेह्तरी आस्तै बड़ा ज़्यादा कम्म करदियां। हून जेह्ड़ा इ'नेंगी कल जेह्ड़ी सौगात मिली ऐ प्रशासन दी तरफा, ओह्दे बारे च इं'दे कोला गै जानने। जी, केह् नांऽ थुआढ़ा? तृप्ता देवी। तृप्ता देवी जी, एह् दस्सो कि अज्ज कैं इत्थै बैठे दे तुस कट्ठियां होइयै? साढ़ा एह् स्ट्रीट लाइट दा डिमांड जेह्ड़ी पूरी होई ऐ। अच्छा। ते ओह्दे वास्ते अज्ज छोटा जेहा प्रोग्राम। एह्दे च केह् केह् होआ अज्ज इस प्रोग्राम दे बिच? कोई गाना बजाना होआ जां कोई मूंह मिट्ठा कराया, नेईं, जां सिर्फ गल्लबात होई? सिर्फ मूंह मिट्ठा कराया। अच्छा, इक दूए दा मूंह मिट्ठा कराया। हां जी। इं'दा एह् आखना हा कि इं'दी इक बड़ी डिमांड ही, जेह्ड़े इं'दे पिछले 1.5-2 साल पैह्लें जेह्ड़े बैक टू विलेज कार्यक्रम होए, जि'यां हून चौथा बी आने आह्ला 2 दिनें बाद, लेकिन जेह्ड़े उं'दे बिच इ'नें जेह्ड़े कम्म रखाए दे हे, जेह्दे बिच इक कम्म हा कोई 13 लक्ख रपेऽ दियां स्ट्रीट लाइटां हियां, जेह्ड़ियां स्ट्रीट लाइटां हियां 13 लक्ख रपेऽ दियां, ओह् इस पंचैत दे बिच गलियें गलियें च लग्गनियां हां ते पूरी पंचैत दा जेह्ड़ी ऐ ओह् रोशन होई जानी ही और लोकें गी बिल्कुल रोशन होई जानी ही। ते होर बी साढ़े कन्नै इत्थै कुछ महिलाएं न, कुछ पढ़ी लिखी दियां बी हैन, इं'दे कोला बी पुच्छने आं। जी, केह् नांऽ थुआढ़ा ते एह् कदेहा लग्गा जिसलै सरकार ने इन्ने दिनें दी थुआढ़ी जद्दोजहद करा दे तुस, केई बारी तुस गे ब्लाक आह्लें कोल बी ते इं'दे अफसरें कोल बी अपने सरपंच कन्नै, ते उस बेल्लै केह् होंदा हा ते हून जिसलै एह् जिसलै होएआ ते केह् बनेआ? मेरा नांऽ अनीता शर्मा ऐ। और दिक्खो, साढ़ा जेह्ड़ा कूटा ग्रांऽ ना, इं'दे कांतू सरपंच जेह्ड़े, सरपंच रंजना शर्मा जेह्ड़ियां न, इं'दा बड़ा ज़्यादा योगदान ऐ। और सारी महिला बी कन्नै साथ दिंदियां, ऐसी गल्ल निं ऐ, लेकिन इ'यो इं'दा गै, मतलब, इ'यो करन ते बाकी महिला बी साथ दिंदियां, लेकिन एह् निं करन ते बाकी महिला कि'यां साथ देन? अच्छा। और इं'दा बड़ा ज़्यादा योगदान ऐ। जो बी डिवैलपमैंट होआ दी साढ़े ग्रांऽ च, इन्नी ज़्यादा डिवैलपमैंट होआ दी ना, इन्नी कुसै बी पंचायत च इन्नी डिवैलपमैंट निं होआ दी। इं'दा एह् आखना ऐ कि साढ़ी पंचैत जेह्ड़ी ऐ, ओह् पैह्लें बी डिवैलप ही ते जेह्ड़े डिवैलपमैंट दा प्रोसैस इत्थै चलाए दा ऐ, ओह् बड़ा अच्छा होआ दा, क्योंकि पंच, सरपंच ते सारे जने मिली जुलियै कम्म करदे न और बिल्कुल ईमानदारी कन्नै और अपना सारा एह्, होर बी साढ़े कन्नै कुछ बड़ियां महिलाएं न जिं'दे कन्नै होर बी गल्ल करने आं, इं'दे कन्नै गल्ल करन लगे। थुआढ़ा? मेरा नांऽ संध्या रानी। संध्या रानी जी। जी। तुस एह् सनाओ कि एह् अज्ज जेह्ड़ा कट्ठ होएआ, हां जी। एह् कैं होएआ? एह् जेह्ड़ियां सानूं साढ़े बैठे दियां हे, रंजना शर्मा होर जेह्ड़े सरपैंच हे, ओह् अनशन पर बैठे, पर उ'आं बैठने दा मौका ही निं उ'नेंगी ओह् दित्ता। साढ़ियां महिलां कट्ठियां होई गेइयां ते उ'नें सानूं एह्, ओह् जेह्ड़ियां लाइटां हियां, ओह् मिली गेइयां न इत्थै, उं'दा सैंक्शन होई गेई ऐ। अच्छा। होर अज्ज सरपैंच होरें होर बी साढ़ी जेह्ड़ियां, भला थुआनूं केह् मुश्कल ऐ, जि'यां राशन रूशन दे बारे च होर बी बहुत गल्लां कीतियां न, उ'नें सानूं पुच्छेआ ऐ ते भला तुस, अस उं'दा हल करने आं। अच्छा। हां जी। तुस केह् मांग करदे ओ सरकार कोला कि, क्योंकि जिसलै बी तुस कोई बी इक चीज लैनी होऐ, हां जी। ते ओह्दे बास्तै जां ते कुतै स्ट्राइकां करने पौंदियां, हां जी। जां डैपुटेशन लेने पौंदे। हां जी। लेकिन अज्ज एह् मांग पूरी होई ते तुहानू केह् लग्गा दा, ओह्दे बाद किन्नी खुशी होई दी? बहुत खुशी होई कि इक साढ़ा गै पंचायत ऐसी ऐ कि जेह्ड़ी ज्यादा प्रोग्रेस पर जा दी ऐ। ताइयें ते पैह्लें साढ़े जेह्ड़े सरपैंच साह्ब हे, उ'नें बहुत कम्म कीता। फिर दूसरी बार बी उ'नेंगी गै असें, ओह् साढ़ी अज्ज बी मदद करदे न। एक्स होइयै बी, बल्कि ओह् इसलै नेईं हैन, पर तां बी साढ़े कन्नै ओह् चलदे न। उं'दी मिसिज जेह्ड़ी, ओह् इसलै सरपैंच ऐ ते कम्म बहुत ज्यादा साढ़ी पंचायत बिच होआ करदा ऐ। अच्छा, बड़ा ज्यादा कम्म होआ दा। इन्ना आखना ऐ कि साढ़ी पंचायत दे बिच डेवलपमेंट बड़ी तेजी कन्नै होआ दी ऐ। ते ताइयें गै सरकार ने इसी, इस पंचायत गी दो बारी बैस्ट पंचायत बी चुनेआ और इनाम बी दित्ते। ते होर काफी सारा इं'दे, एह् लोक प्रशासन दी नजरें दे बिच रौंह्दे न और प्रशासन बी कन्नै हमेशा टच रौंह्दे न। कोई बी नमीं स्कीम आवै ते एह् फौरन इस पंचायत दे जेह्ड़े नुमाइंदे न, बड़े अवेयर न और अपना कम्म कराने आस्तै जंदे न, जेह्दे कारण एह् इत्थै होर बी महिलाएं न साढ़े कन्नै, ते इं'दे कन्नै बी गल्ल करने आं कि जी, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ वंदना शर्मा ऐ। अच्छा, वंदना जी, एह् दस्सो कि एह् जेह्ड़ा अज्ज दा जेह्ड़ा एह् होआ ऐ स्ट्रीट लाइटें आह्ला, हां जी। मिगी पता लग्गा कि 1 करोड़ 73 लक्ख रपेआ इस पंचायत दी अपनी इनकम ऐ जेह्ड़ी जनरेट होई दी, जेह्ड़ी पंचायत दे खाते च ऐ, जिसी लेइयै, जिसी लोआने बास्तै एह्दे कम्मै दे जेह्ड़े न, ओह् नींह् पत्थर बी रखोई गेदे हे, लेकिन उसी अग्गें अप्रूवल नेईं ही मिला दा, जेह्दे कारण टैंडर प्रक्रिया जेह्ड़ी ही, ओह् रुकी दी ही। ते कल एह्दे बास्तै इ'नें पिछले दिनें काफी जद्दोजहद कीती और 2-3 दिन पैह्लें इक अनशन उप्पर बैठने दा बी महिलाएं संकल्प लेदा हा, लेकिन प्रशासन दी तरफा समें रौंह्दे गै इ'नेंगी कोई 13 लक्ख रपेऽ दा जेह्ड़े लाइटें आह्ला अप्रूवल मिली गेआ, जेह्दे कारण एह् जेह्ड़ियां लाइटां जेह्ड़ियां न, इत्थै लग्गने दा अप्रूवल मिली गेआ। ते हून तौले गै ओह् लाइटें दा लग्गने दा कम्म शुरू होई जाह्ग। ते एह्दे बारे च गै थुआनूं में एह् पुच्छना चाह्न्नां कि एह् जेह्ड़ी डेवलपमेंट ऐ, जि'यां लाइटां लग्गी जानगियां, जि'यां इक शैह्रा च लाइटां होंदियां, शामीं बेल्लै जाओ ते जगमग होआ दा होंदा, ते इक इस ग्रांऽ दे बिच बी होग, ते कदेहा लग्गना थुआनूं? बड़ा अच्छा लग्गना कि साढ़े सरपैंच होरें बड़ी मेह्नत कीती दी ऐ। अच्छा। स्ट्रीटां, मतलब कि स्ट्रीट लाइट आई गेई ऐ, मतलब कि अप्रूवल होई गेआ, होई सकदा साढ़ा मैरिज हाल बी थोह्ड़े दिनें च ओह्दा बी अप्रूवल मिली जा सानूं। होर जेह्ड़ा स्टेडियम दा कम्म ऐ, ओह् चला दा ऐ? हां जी, ओह् चला दा ऐ। ओह् बी चला दा। इक इत्थै इक में थुआनूं सनाना चाहां कि इत्थै इक कम्युनिटी हाल जेह्ड़ा, इक बैंक्वेट हाल इक पंचैत दी तरफा, जेह्ड़ा इस ग्रांऽ दे बास्तै, लोकें आस्तै बनाने आस्तै, ग्रांऽ ने जगह बी दित्ती दी ऐ, सारा कुछ पंचैत दी जगह बी ऐ, ओह्दा कम्म बी अप्रूवल बास्तै बी हाली इं'दा अगला स्टैप हून लाइटें दे बाद उ'ऐ होना। हून इस ग्रांऽ दे एक्स सरपैंच न कांत कुमार उर्फ कांतू जी, एह् इं'दे कोला बी जानना चाह्न्ने आं कि एह् जेह्ड़ी अज्ज सौगात मिली ऐ, 13 लक्ख रपेऽ दियां लाइटां जेह्ड़ियां लग्गन लग्गियां, जेह्ड़ियां स्ट्रीट लाइटां न, ओह्दे बावजूद, ओह्दे बास्तै तुसें कदुआं दे जद्दोजहद करा दे हे ते थुआढ़ा किन्ना योगदान ऐ और कदेहा प्रशासन दे रवैया जेह्ड़ा थुआढ़े प्रति कदेहा रेहा और अग्गें केह् केह् तुसें होर कार्य न जेह्ड़े ओह् करने आह्ले न थुआढ़े तरफा? जी कांत जी, स्वागत ऐ थुआढ़ा गुलिस्तान न्यूज़ डोगरी पर। ते में एह् पुच्छना चाह्न्नां कि जेह्ड़ियां स्ट्रीट लाइटां दा प्रोजेक्ट जेह्ड़ा मंजूर होएआ कल, ते थुआनूं जिसलै मैसेज आया, इक रिटन च अप्रूवल आया थुआढ़े कोल, क्योंकि ओह्दे कोला पैह्लें ते थुआढ़ी प्रशासन कन्नै तुस इक प्रोटेस्ट दे रूप च बी I गेदे हे, लेकिन प्रशासन ने थुआनूं समें रौंह्दे गै थुआढ़ा एह् कम्म कीता, कदेहा लग्गा? सारें कोला पैह्लों ते मबारख पूरे पंचायत दे लोकें गी, खासकर कूटा पंचायत गी और इत्थों दी नारी शक्ति गी, क्योंकि जेह्ड़ा प्रोटेस्ट असें कीता हा, ओह् मजबूरी कन्नै कीता हा, कोई शौक निं ही ऐ सानूं। लेकिन क्योंकि इस पंचायत ने इक बड़ा बेहतरीन कम्म कीते दे और इ'नेंगी दो बारी नैशनल अवार्ड बी मिलेआ, और जेह्ड़ा दूई बारी नैशनल अवार्ड मिलेआ, ओह् उ'नें प्रपोजलें दा मिलेआ जेह्ड़ी पंचायत दी ग्राम सभा होई ही, और तिन्न ओह्दे च जेह्ड़े मुद्दे हे रक्खे गे हे। इक मैरिज पैलेस बनाना हा 1 करोड़ रपेऽ दा, 40 लक्ख रपेऽ दा कम्युनिटी हाल बनाना हा, और 13 लक्ख दियां स्ट्रीट लाइटां लानियां हियां। 2 साल होई गे हे पिछले, जिसलै बैक टू विलेज होएआ थर्ड, ते फिर इसी पंचायत दी बड़ी गुड़ लाकी ही भई इत्थै एलजी साहब दा प्रोग्राम रखोई गेआ भई बैक टू विलेज थर्ड च इस बारी एलजी साहब आङन। और उस्सै वास्तै प्रिंसिपल सैक्रेटरी नवीन कुमार चौधरी होरें गी विजिटिंग अफीसर लगाया। कुसा कारणवश लास्ट मोमेंट दे उप्पर जिसलै कि फाउंडेशन स्टोन बी रखोई गेदे हे, एलजी साहब दी जेह्ड़ी ही विजिट ही, ओह् कैंसल होई गेई। अच्छा। ते उं'दी तरफा दा जेह्ड़े फाउंडेशन स्टोन हे, नवीन कुमार चौधरी साहब, डीसी साहब, इत्थूं दे बीडीसी चेयरमैन ते सरपंच ने रक्खे, और उं'दे पर एलजी साहब दा गै नांऽ लखोए दा हा। अज्ज बी लखोए दा। अज्ज बी ओह् स्टोन लग्गे दे न। हून बैक टू विलेज चार आई गेआ, लेकिन उं'दे पर कम्म नेईं लग्गेआ। असें प्रशासन गी काफी देर दी, पंचायत पूरी चिट्ठियां लिखा दी ही भई इ'यां इ'यां साढ़े कम्म शुरू कराओ, नेईं तां असें कोई बड्डा कदम चुक्कना पौना। इ'नें नेईं कीता कुछ बी। अल्टीमेटली 28 तरीक जिसलै सरपंच इत्थै मैडम आई गेइयां, उं'दियां कन्नै जेह्ड़ी कूटे दी नारी शक्ति ही, जिसलै ओह् अजें बैठे गै, अजें शुरू निं ही होए दा, हार शार निं ही पाए दे, किट्ठे गै होए। तां उत्थों डीसी आफिस दा फोन आई गेआ भई तुस कोई 2 घैंटे वेट करो। असें बी उं'दी गल्ल मन्नी, क्योंकि साढ़ा कम्म ते एह् हा भई पंचायत दे कम्म होने चाहिदे, एह्दे च कोई लीडरी ते करनी निं ही कुसै ने बी। तां होर बड़ी खुशी ऐ भई जेह्ड़ी स्ट्रीट लाइटें दी जेह्ड़ी अप्रूवल सानूं मिली गेई ऐ, और उ'नें कन्नै कन्नै वायदा कीता ऐ भई जेह्ड़ा 1 करोड़ दा कम्म ऐ ते 40 लक्ख दा कम्म ऐ, ओह् बी शीघ्र तुसेंगी ओह् सैंक्शनां मिली जाङन, क्योंकि अफसर बी कुसै ना कुसै ओह् बंधे दे हे कुसै मजबूरी च। एह् जेह्ड़े ओन सोर्स रैवन्यू पंचायत ने कट्ठा कीता साढ़ी स्टेट च, क्योंकि नमां नमां पंचायती राज ऐ ते इ'नेंगी इन्ना पता निं ऐ एह्दे, भी एह्दी सैंक्शन कि'यां देनी। ओह् वर्कआउट करा दे न। हून सानूं मेद ऐ भई जल्दी गै सानूं ओह् मिली जाग। और जेह्ड़ा नेक कम्म पंचायत कूटा करना चांह्दी ऐ मैरिज पैलेस बनाइयै, कि जेह्ड़े साढ़े लोक न उ'नेंगी बर्डन निं पवै ब्याह् शादियां करने दा, और इक सस्ते रेटें पर अस उ'नेंगी जेह्ड़ी पंचायत ऐ जेह्ड़ी उ'नेंगी ओह् ब्याह् श्याह् करने बास्तै इक जगह मुहैया करा। और जेह्ड़ा दूआ कम्युनिटी हाल बनाना ऐ, ओह् इक कम्युनिटी हाल निं होग, एह् मल्टीपर्पज़ हाल ऐ। ओह्दे बिच जेह्ड़े साढ़े युवा साथी न उं'दे बास्तै जिम बनानी ऐ, लाइब्रेरी बनानी ऐ, ते होर बी निक्की मुट्टियां मीटिंगां बी जेह्ड़ियां पंचायत दियां ओह् होई जाङन। एह् इ'नें दिक्खेआ कि एह् इत्थूं दे पूर्व सरपंच कांत कुमार होर, जि'नें पूरे विस्तार कन्नै दस्सेआ कि कि'यां कि'यां एह् सारा प्रोसेस चलेआ। हून इ'नेंगी बड़ी जल्दी मेद ऐ कि जेह्ड़ी मती सारी रकम अजें अप्रूवल बास्तै बकाया ऐ, ओह्दा अप्रूवल बी जल्दी मिलग ते कूटे पंचायत दे लोकें गी अपनियां जेह्ड़ियां इं'दे सोची दियां डिमांडां न, ओह् जल्द गै पूरियां होनगियां।